जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब मन के हमर किट्टू सीजी ब्लॉग में। तो आज नया साल हरे संगवारी हो, आप सब्बो कोई ला नवा वर्ष की गाड़ा गाड़ा बधाई हो मोर अउ बाबू की तरफ से। तो देखो संगवारी हो, मोला अउ बाबू ला सर्दी हो गई, तो हमन जात हन डॉक्टर घर। हमर रेडी वेडी हो चुके हन संगवारी हो, अब निकलने वाला हन। तो चलो संगवारी हो, डॉक्टर घर जाए के बाद मिलबो आप सब से। नवा साल में इसने हो गया का? नवा साल में दोनों को सर्दी जुकाम हो गई संगवारी। ठीक है ना सब, नया साल के दिन डॉक्टर घर जाओ, हमेशा जाओ, तो ऐसे लगे। चला संगवारी हो, आज के वीडियो में आप सब मन कंटिन्यू बने रहू। आज के वीडियो हमर बहुत इंटरेस्टिंग होने वाला है, शुरू से लास्ट तक देखे संगवारी हो। मस्त रोज के वीडियो भी देखे करो संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो, लाइक करो, सब्सक्राइब करो संगवारी हो। तो चलो अब हमन निकलत हन, आप मन हमर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो हते संगवारी हो, देख सकथो, अभी चेकअप होथे चित्तू के, ओखर बाद बाबू के घलो चेकअप करिस हे डॉक्टर ह। और चित्तू ला तो इंजेक्शन लगिस संगवारी हो, और बाबू ला दिस हवय अपन सिरप। काबर लइका मन ला ना ज़्यादा कुछ इंजेक्शन विंजेक्शन नहीं देवे संगवारी हो, सिर्फ सिरप उरप देथे। तो आगे आप मन वीडियो ला देखो। और मोरो तबीयत ठीक नहीं है संगवारी हो, तो मैं भी गोली मांगे हूँ जी। अउ एखर बाद चित्तू हमन ला लेके आगे बाबू अउ मोला यहाँ पास केक के दुकान में, और यहाँ लिस अपन बर कुछ कुछ सामान लिस हवय। और फिर देख सकते हो हमर बाबू ला सोए हे संगवारी हो, गाड़ी वाड़ी में आबे ना तो सो चुके हे हमर बाबू हा। कोई भी लेना है ले, चल जल्दी ले ले। तो देखो संगवारी हो, हमन डॉक्टर घर ले आ चुके हन। गंडई आहन संगवारी हो डॉक्टर घर, डॉक्टर घर से वापसी हो हन, मोला इंजेक्शन लगी संगवारी हो, बाबू ला ड्रॉप दिस हवय। तो अभी आहन हमन पेट्रोल टंकी, हमर बाइक में पेट्रोल डलवाए बर संगवारी हो। अब हमन जात हन घर, अब घर जाके आप सबसे मिलबो संगवारी हो, बने रहो फिर से हमर ब्लॉग में। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो झन ला नवा साल के एकदम गाड़ा गाड़ा बधाई हे, बधाई बधाई हे। Happy new year, happy new year मिट्ठू। अउ हमर हैप्पी न्यू ईयर के खास मौका में हमर घर देखो संगवारी हो, नवा साल के अइरसा रोटी बनात हे। अउ ओदो हा, ओदो हा हो गे, ओदो हा गिल्ला हो गे हे। ऐती बार ओदे हा पिसान हरे ना, वो पिसान चौसेला बनाबो कहात हे। ऐती बार का बनात हो? त आज के दिन फुल पार्टी हे संगवारी हो, झारा झारा नेवता हे। काली जुआर आहू बस में, त आज मतलब आ जाहू त काली जुआर पहुँच जाहू। ये सब बनत हे, आहू खाए बर हमर घर, झारा झारा नेवता देत हे। हम आज नवा साल ला नहीं मनात का? तुमन ला हैप्पी न्यू ईयर नहीं बोला संगवारी हो, देखो हाथ दे। नया साल मुबारक हो संगवारी हो। गाड़ा गाड़ा जोहार। बोला गाड़ा गाड़ा जोहार। अउ बड़े माँ एती बार रांधत हे, पूरा अभी अइरसाच बनात गा। अउ सांझ कन सोहारी बनाही। तो देखा संगवारी हो, अभी दाई गे रहिस हे शीतला मंदिर, त लाहे प्रसाद दे दे। का लाहे दाई? सोहारी अउ हलवा बनाए रही संगवारी हो, ए दे शीतला मंदिर में, त दाई हमर धर के लाहे, हमन ला देवत हे, दे दाई, ए दाऊ। झोंक जी। ए दे, देथे प्रसाद। शरम लगथे। तो संगवारी हो, आज नवा साल के सेती हमर गांव में होवत हेवय रामायण अउ सेवा शीतला मंदिर में। महूँ गेनो संगवारी हो दोपहर में शीतला मंदिर, लेकिन मैं वहाँ वीडियो नहीं बना पाए हँव, ताकि मोबाइल ला पकड़ के नहीं गे रहेंव संगवारी हो। मैं अपन बाबू ला लेगे रहेंव माता रानी के आशीर्वाद देवाए बर, ओकर कारण मैं मोबाइल ला नहीं पकड़े रहेंव संगवारी हो, तो मैं वीडियो वगैरह नहीं बना हँव। तो अभी चालू हो गए संगवारी हो, दो तीन गांव के आए हैं यहाँ पर सेवा करे बर। एकदम मस्त लगा संगवारी, एकदम सजावट वजावट भी होए भाई शीतला मंदिर में। ओखर कारण हमन भी जाबो कहिके सोचत रहेन संगवारी हो, लेकिन एकदम ज़्यादा शाम हो गए, खाना वाना बनाए के टाइम हो, ओखर वजह से मैं नहीं गई संगवारी हो। खाना बनात हूँ अभी मैं ह, चना सब्जी बनात हूँ, चना भाजी बोलथे वाला, ताकि हमर चना संगवारी हो मस्त बड़े बड़े हो गए, त माला है भाजी, तो वही ला बनात हूँ। और नीचे के नज़ारा ला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो अभी मैं ह। अभी तो फिलहाल मैं ह छत में हूँ संगवारी हो वीडियो बनाए में, ताकि मतलब बाहर में तो हमर घर थोड़ा अंगना वंगना में ठीक से अंजोर नहीं आए, ओखर वजह से मैं छत में आया हूँ, ताकि यहाँ पर वीडियो एकदम क्लीन आ सके। ओखर वजह से छत में आके बनात हूँ संगवारी हो। अच्छा वीडियो बनात हूँ। तो देखा संगवारी हो, यहाँ पर मैं बनात हूँ चना भाजी। ये दाई खड़े हे, माटी तेल भरत हे चिमनी में। देख बे आज के वीडियो। ये दे, यहाँ पर बनात हे बड़े माँ हा, का कहिथे चौसेला। ये दे, ले बड़े माँ कुछ बोलो। ये दे बड़े माँ हाथ भी कुछ नहीं बोलत हे। ये चौसेला बनात संगवारी हो, बढ़िया से फूलत उलत नहीं हे, दे दर्रा फटे फटे बनात हे, आवत नहीं हे वाला बनाए बर। अब ये मन बनावत हे, दे यहाँ पर देवा जात हे बड़े माँ ला। ये सोनी हा, ये भी सानिस नहीं, तेकर से तिहारा तइसे लगथे संगवारी हो, ये तो बनात बस हवय। यहाँ पर सानत माँ हा गहूँ रोटी, काली जब नागपुर जाही संगवारी हो, त ये ह अपन बर बनात हे पतला रोटी, सुबह जाहूँ ऐसे ही के। तो संगवारी हो, देखो बाबू ला हिचकी आवत हे भाई, बाबू ला हिचकी आवत हे, बाबू ला हिचकी आवत हे। थानेदार, पटवारी साहब, हमर पटवारी साहब ए, दाऊ जी का लावा, दाऊ जी का। तो चलो संगवारी। बोलो सब कुछ ला, संगवारी हो, हट ना। Happy new year. तो चलो संगवारी हो, आज की वीडियो ला यहीं पास एंड करथन। आज की वीडियो आप मन ला अच्छा लगिस हो तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो और मया बनाए रहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए दे हमर बाबू, बाय बाय।